तो ताबिर भैया, आज मैं आटा चक्की गे रहे हों पिसान पिसाए बर, मतलब अच्छा। गहूं पिसाए बर। हाँ, हाँ। और वो गहूं पिसान पिसाए के बाद मोर मन में एक ख्याल आइस हे भी कि 13 तारीख को भी एक ठक जबरदस्त पिक्चर आवत हे, आटा चक्की। वाकई, दरअसल का है चंदू, बहुत कम ट्रेलर होथे जो 1 मिलियन दिखाई देथे। भाई, 1 मिलियन हो गए, 1 मिलियन मतलब बहुत बड़े बात है। और एमे नो डाउट कि आटा चक्की के जो ट्रेलर है, बड़ा कमाल के है और फिल्म मोला लगथे बहुत शानदार हो सकत है, जो हिसाब से ओकर ट्रेलर दिखत है हमन ला। तो बिल्कुल संगवारी हो, नमस्कार, जय जोहार। हमन जुड़ गए ना आज आटा चक्की पिक्चर के जोन ट्रेलर जोन हे, जेकर बातचीत होवत हे। आप सब्बो झन किथो कि मया, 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 लेकिन छत्तीसगढ़ के जम्मो लोगन मन ही ये मया के कहानी ला पसंद करत हे। 1 मिलियन हो गए हे। जी। आप मन के प्यार ही हरे, आप मन के बिल्कुल पसंद ही हरे, जोन आप मन पसंद करत हो। और बिल्कुल कमेंट भी आवत हे, जोरदार कमेंट आवत हे भैया। दिखता है वही बिकता है। बिकता है। का है, ओकर जो गाना मन है, प्रेम चंद्राकर के जो म्यूजिक है, ओमे बड़ा कमाल के हे। गाना मन ला आप मन सुने हो, कतना मतलब बिल्कुल आदमी रुक जाही यार, इतना शानदार काम है। और जो उसमें हीरोइन है, हीरोइन है। मतलब एक जो फिल्म देखे जो भी जाथे, और ओमे ओकर जो सबसे बड़ा चीज होथे, खास तौर पर रोमांटिक फिल्म में, वो हीरोइन के खूबसूरती से प्रभावित हो जाथे। तो एमे वो फिल्म में बहुत बेहतरीन हीरोइन है, बहुत सुंदर हीरोइन है। और जैसे हमन ले शुरू मया के कहानी में देखे रहेन कि भाई, अमलेश नागेश एक एकदम बदसूरत टाइप के लड़का रहिस हे और हीरोइन कितना सुंदर रहिस हे। हालांकि हीरोइन अब इतना सुंदर नहीं दिखी जो पिक्चर में दिखे रहिस हे, एल्सा घोष। हाँ। तो एक मतलब वैसी टाइप की जो कहानी है, ये जो कहानी है, ये वही टाइप की कहानी है। और हालांकि ओकर इमोशन अलग है। जो म्यूजिक दे है, ओमे बड़ा कमाल के दे है, और गाना मन भी बहुत अच्छा चलत हे ओकर। मोला तो पिक्चर बहुत उम्मीद है लगा चंदू, बहुत शानदार यही पिक्चर बिल्कुल, गाना के आप मन बात करो भैया, गाना के ही बात करबो हमन। जी। देखत हन, कंचन जोशी के सजन रे गाना जोन हे, कतना रील बनत हे, कतना लोगन मन झूमत हे, नाचत हे। ओकर अलावा जो है सुनील सोनी के आवाज है, कमाल है। कमाल है। एकर अलावा अउ जोन है, अनुराग जी के भी आवाज में लगा था मैं। अनुराग के भी आवाज है, हाँ। जो हमन देखत हन बैकग्राउंड में बजत हे। जी। तो ये बिल्कुल एकदम जबरदस्त कहानी जो असल में का होथे बताओ, जो इमोशन दिखथे। हाँ। वो फिल्म में इमोशन देखो आप, एक तो प्यार मोहब्बत है, इश्क है, वो ठीक है, होना जरूरी है। और वो जो हिसाब से केमिस्ट्री दिखाए गए हैं दोनों बबलू और पिंकी के जो कहानी दिखाए वही बोला था। इतना मासूम कहानी यार, आटा चक्की वाला बच्चा है, हाँ। या हीरो है कहना चाहिए, हाँ। ओला एकर से प्यार खूबसूरत लड़की से। हमर जब छोटे रहन यार, आम तौर पे का होथे कि जब स्कूल में हम रहथन या कॉलेज में रहथन, तो भाई हमन ला खूबसूरत लड़की ला हमन देखथन, और हमर हिम्मत नहीं रहे कि हम कुछ बोल सकन, बस देख के रह जाथन। तो ये मनोवैज्ञानिक कारण है कि हर व्यक्ति अपन जीवन में प्यार किए रहथे, बहुत सुंदर सुंदर लड़की से प्यार किए रहथे वो। बिल्कुल। तो ये भी एक बात है। ये भी एक बात है, जैसन आप मन बताओ, अमलेश नागेश और एल्सा घोष के जोन पिक्चर हमन देखे हन, ले शुरू होगे मया के कहानी, यहू पिक्चर में जोन है हीरोइन अरे भाई, तो जो मंजुल है, हाँ। मंजुल ठाकुर आखिर सतीश जैन के शिष्य तो है भाई। सतीश जैन के जो जितना शिष्य है, जैसे आलेख चौधरी ले लो आप, चंदनिया ले लो आप मन, अभी एक और ओकर साथ में सोनू है, अभी भी फिल्म करे नहीं, लेकिन अभी आलेख चौधरी और भूपेंद्र चंदनिया सक्सेस के रास्ता देख नहीं पाए, लेकिन मंजुल हा सतीश जैन के बिल्कुल वो चीज सीख गए हैं जो सतीश जैन हा के ब्रह्मास्त्र है, हाँ। कैसे वो पब्लिक के जादू चलाए दिल में। तो मंजुल में वो बहुत बड़े खासियत मोला दिखत हे। और मोला मंजुल ठाकुर में बहुत बड़े भविष्य में नजर आत चंदू, के अगर सतीश जैन के बाद कोई यदि बहुत बेहतरीन फिल्म ला सकत हे ओकर टेस्ट के, तो मंजुल ठाकुर के ओकर नाम हमेशा हम बोल सकत हन। काबर वो ट्रेलर में वो चीज दिख गए, पिक्चर में वो चीज दिख गए, वो इमोशन दिखा चुके हैं। इमोशन दिखा चुके ट्रेलर में, जोन है 1 मिलियन लाख बहुत बड़े बात है। रिकॉर्ड बना चुके हैं। और तो बिल्कुल आटा चक्की जोन कहानी है, सुग्घर मया के कहानी हम सब जना देखे बर मिली। अब यही बात है भैया, बार बार सब बोलथे मया के कहानी, मया के कहानी, लेकिन आप ही मन जोन है ये मया के कहानी ला 1 मिलियन तक पहुंचा बस फिर अउ का? बस अउ का है, बस 13 तारीख को अगोरा 13 फरवरी यानी कि 14 फरवरी है वैलेंटाइन डे, प्रेम दिवस। ओकर ठीक एक दिन पहले आप मन ला देखे ल मिलही बबलू और पिंकी के प्रेम कहानी। बिल्कुल, बबलू और पिंकी के जोरदार जबरदस्त कहानी हम सब्बो जन ला देखे बर मिलही। तो आप मन के अगोरा रही सिनेमा हॉल में, आप मन आओ, बिल्कुल छत्तीसगढ़ी फिल्म ला मया दुलार के आप मन के अगोरा है। तो आओ आप सब्बो जन 13 तारीख को मिलथन, आप मन से ही गोठ बात करबो कि आप मन ला पिक्चर कैसे लगिस हवे। तो अभी बर जय जोहार, जय जोहार, जय छत्तीसगढ़।